गजाननं गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। नीलाम्बुश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवाम भागं पाणौ माषायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। जय गणेश भगवान की। हे भगवान जी, मेरे परिवार में सुख शांति बनाए राखिए। और तो आपने सब कुछ दे रख्या है, बस मेरे बेटे बरगे देवरां में सद्बुद्धि दिए और मेरे आदमी की उम्र लंबी करियो, सदा खुश रखना भगवान जी। आज तो पंचायत में तावले चाल पड़े। और जल्दी तो न्यू जाऊँ हूँ, डीसी ऑफिस में जाना है। पाणी खातर कितने दुखी हो रहे गांव वाले। इनका वो करवा के आऊंगा जाके। हाँ, ठीक है। हाँ, इसे मारी जाऊँ था, और भी जा हुआ, लिकड़ जावांगे। चल ठीक सै, लिकड़ूँ हूँ। हाँ। खाणा? खाणा आ खाऊंगा, यो काम जरूरी है। एक बात बता अमित। हाँ भाई। भाई तन्ने चंडीगढ़ भेजण लाग रहा था, तू आड़े के करे है? अर आड़े कौन सा तू कृषि ज्ञान दे देगा? आड़े के किसानां नै भतेरा ज्ञान सै। भाई, मन्ने या फील्ड न्यू चुनी है ताकि मैं गाम में रह के किसानां की मदद कर सकूं। अरे मेरा बावला भाई, लोग तो न्यू सोच्या करें, बढ़िया पढ़ लिख के बढ़िया शहर में जाके उड़े सेटल होवां, अर तू बाहर तै पढ़ के आड़े आ गया। भाई, तन्ने के बेरा पढ़ाई लिखाई का, स्कूल में तो गया नहीं, तीसरा दिन भाज आया करता बैग ठा के ना। अच्छा, तो अक्षर के सीख लिए, तू मन्ने समझाण लग गया, और बड़ा हो गया तू। अच्छा, खाणे के टाइम पे बात, और बात बात नहीं, झगड़ा भी। ना भाभी माँ, मैं तो बस इन्हें समझाऊं था, यो दो अक्षर पढ़ के मन्ने समझाण लग रहा है। भाभी माँ, मन्ने समझांदा कोनी यो, गलत शिक्षा देवै है, अर आड़े तै भजाणा चाहवै है। अच्छा, इब न्यू बताओ, खाणा आराम तै खा लोगे कि बुलाऊं तेरे भाई नै? सुणोगे? अरे मन्ने सारी सुणे है, हितेश नै बाहर नै भेज दे, मैं लेट होण लाग रहा हूँ। तमन्ना, यो के करे है? हितेश नै भी पूरी रोटी ना खाई है, आधम उठ के गया है। और जब ती आदमी खाणा नहीं खा लेता ना पूरी तरियां पेट भर के, जब ती औरत का खाणा बणता कोनी, बाद में खा लिए। क्यों, कौन सी किताब में लिख राख्या है? वो तो पेट भरे नहीं, इतने मैं के भूखे ही मरे जाऊं। तमन्ना, ये इस घर के संस्कार कोनी। अक आदमी तै पहला औरत खाणा खावै। अर दूसरी बात, जब तेरा जेठ घर पे हो ना, अर खासकर जब हितेश भी साथ हो, तो सिर पे पल्लू कर लिया कर, अच्छा लागेगा। क्या अच्छा लागेगा? आप अच्छे लागण लाग रहे हो ना, बहुत है। मेरे तै ज्यादा ज्ञान देण की जरूरत ना है, मैं अपणा हिसाब तै रहूंगी। अरे, यो घर किसका? और पूरा बनिया में घर किसने ले रखा? सारा एरिया में जाणू मैं तो, पूरा ट्राई करते हैं। सुणो के, बरती हूँ मैं, कम तै कम आज तो ना पीनते आप, हैं? चुप है। और वाली में। ए ताई, चून घाल लिए, सै के कोई करना है? बाहर कोई बोला, जाऊं के एक बार? रुक जा बेटा, लाई चून। ए बुढ़िया, कड़ जा। थारा खुद का खाण नै दाणे कोनी, तू भी देगी के बिस्ते? न्यू नहीं बोल्या करते, माँ है वा। बताऊं तन्ने माँ। अरे। ओ तेरी की, सारा गाम तो लिकड़ गई, इस तो रकड़ा गया मैं। दिन ए खराब हो गया आज का तो। ले बेटा, रोटी तो बना कोनी राखी थी, चून घलवा ले। मन्ने ना थारा चून चाहिए, ना थारी रोटी चाहिए मन्ने। अरे भाई, नू क्यां तै बोलण लाग रहा है? पंचायत ने धरती खुद ने गाम लिकाड़ा दे राख्या है, मेरे ती के भीख देगी तू? आज थारी भीख ले ली ना, काल ने कोई मेरे ती भीख कोनी देगा। मेरे पेट पे क्यूं लात मारे है तू? बुढ़िया, या ए कसर रह गई थी के? आज यो भिखारी, भिखारी भी मेरी बेइज्जती कर चला गया। ये सारी कमी थारी है, ये सब किमे थारी वजह तै है, और सब तै घणा तेरी वजह तै। दो कौड़ी की लुगाई तू, बेशरम। आवै तन्ने शर्म? क्यों मेरा पल्ला बंद तू? क्यों? के बेटा? ये गंदी जुबान तै बेटा ना कह मन्ने। अरे, म्हारा के खोट सै इसमें? सारी गलती तेरी, सारा करया धरया तेरा, जो आज हम भुगतण लाग रहे हैं। भुगतण तम नहीं, भुगतण तो मैं लाग रहा हूँ। 5 साल हो गए, मेरा हुक्का पाणी बंद कर राख्या। सिर्फ किसकी वजह तै? इस निर्भाग की वजह तै। निर्भाग। बदले की वजह तै और उस फैसले की वजह तै। तन्ने गलती करी थी, तू भुगतण लाग रहा है, और तन्ने बेरा है, तेरी वजह तै हम भी भुगतण लाग रहे हैं। तेरी घणी जुबान चालै बुढ़िया। चल भीतर, चल, तन्ने मैं बताऊंगा आज। चल तू भी। एक बात बताओ। इस घर के सारे कायदे कानून मेरे खातर ही हैं के? क्या हो गया? बेरा ना, थारी भाभी तो सारे मेरे पर लगाण नै हो रही है। अर जै इसा ही था तो पढ़ी लिखी ल्याणी जरूरी थी, ले आते कोई अनपढ़ सी। अरे बावली, संजोग तो मेरे तेरे गेल ही मिल रहे, तो और किसे नै कुकर ल्याता? अर सासरे म्ह आया पाछे बहू नै कानून कायदे तो मानने पड़ेंगे। मानने होया करें थोड़े बहुत। अर चलो, मैं तो बहू हूँ, मान भी लूंगी। थम क्यों मानण लाग रहे हो? थम तो बेटे हो इस घर के, फिर क्यों गुलाम बन रहे हो? गुलाम? हमने कौन गुलाम बना देगा? गाम के राजे हम। अच्छा, इसे राजा होया करे के, जिनकी जिंदगी नौकरां तै भी बदतर है? इसा के हो गया? क्यों, होया क्यों कोनी? थारा भाई तो आराम तै जीण लाग रहा है, ठाट बाट की जिंदगी, अर थम नौकरां की ज्यों आगे पाछे डोले जाओ। तो भाई का हम आदर करां, उनकी इज्जत करां, जब उनकी बात मानां, गुलामी कोनी। पर मेरे कालजा में आग लागे है, जब उसके आगे पीछे हांडे जाओ, गुलामी करो। मुंह संभाल के बात कर, तू इस घर की बहू है तो उसे हद में रह, और तन्ने भी माननी पड़ेगी। हाँ, मैं इस घर की बहू हूँ, लेकिन साथ में आपकी वाइफ भी हूँ। मेरा भी किमे फर्ज बनता होगा। कोन्या अच्छा लागता मन्ने, मेरा आदमी नू पलदारी करे तो। किसने कर दी पलदारी? और तू घणी टेंशन ना लिया कर, वो म्हारे भाइयां के बीच की बात सै। तू खा पी मौज कर, तन्ने किसी चीज की कमी हो तो मन्ने कह सके तू। मन्ने कमी? इतने बड़े बाप की इकलौती औलाद हूँ मैं, मैं क्याएं चीज का बिसर कोनी। बस थम मेरी इज्जत कर लिया करो, वो ही बहुत है। हमने जो करणा है वो हम करण लाग रहे हैं, और जो तन्ने करणा है ना वो तू कर। सही है। सुणन की बारी आवे जब मुंह फेर के सो जा है। चुप हो जाएगी? हाँ, तो इब बात करण तै भी गई मैं। देखो मैडम, उरे तो आपकी ड्यूटी है, ठीक सै, और फिर थमने बेरा है, पिछड़ा होड़ा एरिया हमारा यो, इसमें इतने मास्टर आवैं ना थे, ये भी कह सुन के थारी बदली करवाई है उरे। वो तो थारी सारी बात ठीक है जी, पर एक बात बताओ, थमने मेरी आड़े जल्दबाजी में बदली तो करवा दी, बालकां ने तो दाऊं पढ़ा देंगे, पर मेरी रहण की व्यवस्था कड़े होगी? नू है ना, मैं तो परिवार ने भी ना ल्याण पाई। जिद आप उरे बुलाए हो हमने, हमारी जवाबदारी है जी आपकी देखभाल करना। थारा बंदोबस्त भी करवावांगे उरे रहण का। हाँ भाई। हाँ, नू कहूँ था भाई, ये मैडम है अपना ड्यूटी आई स्कूल में इनकी, ठीक है? ये कौन है जी? यो मेरा भाई है छोटा। राम राम। इनका रहण का सारा बंदोबस्त तेरा जुम्मा है, ठीक? ठीक है भाई। वो रामफल का मकान खाली पड़ा है, उसमें सारी चीज है, किसी चीज की उसमें कमी हो, उसमें सारी चीज तैयार करवा के और उठै रहण का बंदोबस्त कर दे इनका। मैं न्यू कहूँ थी, एरिया तो ठीक है ना? एरिया आप बेफिक्र रहो जी, हम सां उरै, आपने टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। कोई दिक्कत कोनी जी, बढ़िया घर है। ठीक। और कोई भी, सारां तै हिदायत दे दी स्पेशल या, कोई भी मैडम ने तंग नहीं करेगा, तंग करेगा तो मन्ने जाणै है मैं कौन सूं फिर। ठीक है? ठीक है भाई। सारे समझा दिए। ठीक है। आ जाओ जी। चलो। करवा दे बंदोबस्त इनका। नमस्कार एसडीएम साहब। हाँ जी, बहुत बहुत धन्यवाद जी, आपने पहचान लिया। मन्ने तो इस मारी कॉल करया था आपके धोरै, अक भाई आपने जो पाणी खातर म्हारी इतनी मदद करी है, उस दिल से धन्यवाद है जी उसके लिए आपका। ना ना जी, ये तो आपका बड़प्पन है। हाँ, चलो ठीक है जी, राम राम जी। लो, चा पी लो। किसका फोन था? वो एसडीओ का, उसका धन्यवाद करया है, कही थी पाणी की, तो इब तो सारा गाम में बढ़िया सप्लाई हो रही है। ना, सही है। और वो भी न्यू कह रहा, पाणी का तो सबतै बड्डा धर्म हो है। और? हैं, यो काम तो आपने बहुत बढ़िया करया। मैं न्यू कहूँ थी, अक किते इसकी बहू ने कई दिन हो गए, बालक है, इब घरां भेज देते। न्यू कह्या करै, बालक आंता जांता अच्छा लाग्या करै। अर मैं कई दिन तै सोच रही थी, फिर टाइम ना मिल्या अक आप तै पूछ लूं, क्यों बिजी घणे रहो हो ना। आपने तौर तरीके सिखा दिए हैं। चल, यो तो मन्ने विश्वास था, अक शहर के बालक ने तू अपना रंग में ढाल देगी। किमे तो सीख गई, किमे और सीख जाएगी। बालक सै, कोई अपने घर तै थोड़ी ना सीख के आया करै। अर फिर मेरी जिम्मेवारी बणै है, बड्डी होणे के नाते, अक बालक ने सही संस्कार द्यूं। या बात तो सही। और मैं तो अपना आप ने खुशकिस्मत समझूं हूँ, जो मन्ने तू घरआली मिली है। ओहो, इतनी भी बड़ाई ना करो, इसा कोई काम ना कर राख्या मन्ने। काम क्यों ना कर राख्या, और बड़ा त्याग कर राख्या, और इसके बाद कौन करेगा? ना तो आज अपने देवरां खातर कौन बीरबानी इसी है जो अपने बालक पैदा ना करे। तन्ने अपनी सारी इच्छा मार के और ये बालक अपने बालक समझे, और इसके बाद मन्ने के चाहिए? तो कोई बड्डा काम ना करया मन्ने, जरूरी थोड़ी हो है बालक पैदा हों। अरे देवर है मेरे, और जब ये ममता देण लाग रे मन्ने, तो फिर मन्ने माँ बनन की के जरूरत है? इतना प्यार प्रेम तो मिल रहा है, और माँ ने के चाहिए? तो इनने भी तो वह फर्ज निभा राख्या है। मन्ने बाप मानन लाग रे, तन्ने माँ मानन लाग रे, और जो चीज कह दें, वो चीज का आगे तै आगे पालन करन लाग रे। मेरे ती माँ माँ नहीं, भाभी माँ, हाँ। दोनों रिश्ते निभा रहे हैं मेरी गेला। अच्छा, इब चा पी ले, बातां में लागे रहोगे। बेबे, एक बार उठै ना धागा और बांधणा है, न्यू कहैं धागा बांधण तै मन की मुराद पूरी हो जाए। हाँ तो ठीक सै, थम धागा बांध जाओ, हम बाहर नै मिलांगे थारे तै। ठीक है। आ जाओ। चल बेबे, इसका बांधणा है। बेबे, धागा क्यों बांधा करै? ए बावली, तू जाणती कोन्या, आड़ै धागा बांधण तै कंवारी छोरी तै न्यू बांधै अक उन्नै अच्छा सा लाग्या लुग्या घरबारी मिलै। अर फिर जिसका ब्याह हो जा, वह न्यू बांधै अक भगवान साल भर भीतर उनकी गोद हरी कर दे, ज्यां तै बांधै आड़ै धागा। रहण दे, इसका धागा बांधण तै किम्मे कोनी होंदा। अर जै इसी बात सै, तो आज तक तेरे क्यों औलाद कोनी हुई? तू तो शुरू दिन तै बांधण लाग रही है। मैं ना मानती इन ढकोसल्यां नै। बेबे, इस धरती पर सारी चीज हो है, किसे नै आगे, किसे नै पाछे, मिले सब नै है। वो परमात्मा है ना, सबकी सुणै है, किसे न किसे बहाने तै सब नै सब किमे मिलै है। अच्छा, तू बात सुण, तू धागा नहीं बांधना चाहती ना, मत ना बांध, पर फेरी तो लगा सके है ना, और फिर तू चमत्कार देख लिए। चमत्कार घर में देखण लाग रही हूँ, वो ही बहुत सै। बस एक और लगा ले। आज तो कुछ खाण नै भी ना मिल्या, खड़ी होकै पाणी ए पी ल्यूँ हूँ। पाणी, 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 पाणी। हम इन्हें पाणी ना पिला सकते। तावले आ जाओ। क्यों ना पिला सकते पाणी? पंचायत नै फैसला सुणा राख्या है, इनतै गाम लिकाड़ा दे राख्या है। आप इन गेली कोई व्यवहार ना रख सकते। पागल हो गए के? किसी की जान तै बढ़ के हो गया के पंचायत का फैसला? पाणी, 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 पाणी। बेटा तमन्ना, पाणी लेइए एक गिलास। थारी नौकर कोन्या मैं, अर ना थारे भाइयां की ढाळ गुलामी करण का शौक मन्नै। के बात होगी बेटा इसी? इसा मन्नै के कह दिया? घणा ए बैठा बैठा नियम बणावै है। यो नियम बणाणा भूल गया के, अक आदमी की सेवा एक लुगाई करया करै। अपणी लुगाई पै मंगवा पाणी, मेरे तै कहण की जरूरत ना है। के बात बेटा, बड़्यां की ढाळ बात करया करै, सारी तमीज भूल गए के? कायदे कानून जमा ए भूल गए सारे। क्यां के कायदे कानून, जिसमें इंसानियत नाम की चीज ए ना हो। अर इस आदमी नै तो जीण का हक ना होणा चाहिए। लगा के चार ईंट अपणा आप नै बणावै गांव का राजा। तू एक लुगाई तै पाणी पियाण जोगा कोनी होया। अरे वा तड़फै थी बिचारी, थारी इंसानियत कित मरगी? निन्नै नुन्नै के देखै है, बोलण जोगा कोन्या तू। अर क्या चीज का घमंड करै है? पैसा का? तेरे तै फालतू है मेरे बाप कनै। कहंदी कुहांदी फैक्ट्री लगा राखी है शहर में, पर हम घमंड इतना सा भी कोनी दिखांदे। रहण दे बेटा पाणी नै, जा भीतर चली जा। भाभी, के बात है? शर्म तो कोनी आई आज? किस तरीका तै बात करी है अपणे भाई तै? म्हारी छोड़ो, आज ते गाम में किसी की हिम्मत कोनी भाई तै इस तरीका तै बात करण की। जब तमने काम ना करणा था तो टाल कर देते, उल्टा बोलण की जरूरत थी? छोटा है, छोटा बण के रह। तेरी लुगाई ना हूँ जो तेरी इतनी सुणूंगी। तमन्ना, जो यो थप्पड़ तेरा उल्टा मार देगा, फिर कित मुंह दिखाओगी? रह जाएगी कोई इज्जत? औरत है, औरत के दायरे में रह। जब औरत मर्द पै हाथ ठा दे है, तो इस तै आगे के बच जा है? बताइए एक बार। अर रही बात संस्कारां की, आज तू इस तै बोली ना, मन्नै कोई दिक्कत कोनी थी, पर जो थप्पड़ तन्नै मेरे देवर कै मारया है ना, यो अच्छा ना करया। जिन दायरा की तू बात करै है ना, वे तेरे बरगी गवार लुगाइयां खातर बणे हैं, मेरे जिसी पढ़ी लिखियां खातर ना। Excuse me, I am well educated than you. I am graduated from Chandigarh University. पर मेरी पढ़ाई ना मेरे संस्कारां के बीच में ना आती। ये संस्कार जो हो ना, ये विरासत में मिले हैं, माँ बाप तै मिले हैं। अगर हम कोई भी गलत काम करां हां ना, तो तमन्ना, सब तै पहला गाली म्हारे घरक्यां तै ही दी जा है, तो इसलिए दायरे में रह के जितना भी हो सके ना, इंसान नै सभ्यता अपनाणी चाहिए। के कहवै है, फैशन, सिर पर चुन्नी रखणा भी एक फैशन हो है और दायरे में हो है, सब नै बहुत अच्छा लागे है। ना तो चुन्नी बगा के जो फैशन करे है ना लाडो, उन तै सिर्फ आंख सेकी जा सके है, इज्जत ना करी जाती। अमित, आजा बेटे। अब तो रोटियां नै भी वार होगी। भाभी माँ। हाँ। रोटी घाल दो, भूख लग। खाणा तो तैयार है हितेश, ईब लगा दे। भाभी माँ। हाँ। इसका क्या हो गया? इसा मुंह क्यां तै बना गई? अच्छा, तमन्ना, कुछ ना, सुबेरे खाणा बनाण की कही थी, खाणा बनाण लागी, दाल बनाई, दाल जल गई, मन्ने धमका दी। के बात देवर, तेरी बहू नै धमका ना सकती के मैं? इतना हक भी कोन्या के मेरा? ना ना भाभी माँ, आपनै पूरा हक है, धमकाओगे जब तो काम सीखेगी। लो, रोटी घाल दो। बस। सालू, के कर रहा है? अमित। क्यों आंखें फोड़न ला रही है? स्कूल में बालकां ने पढ़ाया जा, मुंह फोड़े जाती दिन ने। अरे तो पागल, पहले खुद पढ़ूं हूँ चैप्टर, रीड पहले खुद करूँ हूँ, जब तो अच्छी ढाल बालकां ने पढ़ा पाऊंगी। और तने बेरा है, इनमें भी 100 ट्रिक लगाणी पड़े हम। अक सब तै आसान कौन सी है, जो बालकां ती बताऊं और उनका समझ में आवे। चल ठीक सै, तो बात सुनी, इसते बढ़िया घर ढूंढ दिया एक सुथरा, एक नंबर का बढ़िया मोहल्ला है। अच्छा? हाँ। फिर किस साइड है गाम का? अपना इस साइड है, इस परली गाल में बस। देख, स्कूल के पास में होना चाहिए। स्कूल के पास में पड़ा है, इस नजदीक पड़ा और भी। अच्छा, फिर तो ठीक है। हाँ। एक बात तो है अमित। के? देख, अड़ै आए बाद में जब तू ना मिलदा ना, तो मैं न्यू कहूँ, कड़े तो मैं एकली धक्के खाती। इब तो छोटा सा सामान ल्याणा हो, अदरवाइज कोई भी काम हो, तो सब तै पहला हाजिर हो। फिर अच्छा, क्यों हाजिर नहीं होऊंगा? तेरा दोस्त नहीं हूँ? इसे ने दोस्ती कहा करे, टाइम पर काम आओ जो। या बात तो जमा साची कवे है। असल मायने में ना सच्ची दोस्ती निभाणा कोई तेरे ते सीखे। तने कोई स्वार्थ कोन्या मेरे ते, फिर भी जब भी कहूँ, जो भी काम कहूँ, सब ते पहले नू कहोगा, "हाँ, मैं हूँ, तन्ने के टेंशन।" पर मैं नू कहूँ थी, देख, गाम का माहौल है और कानाफूसी चाल रही है, मन्ने इसा लागे है गाम में, क्योंकि बच्चा की जो माँ आवे, लेडीज आवे, लेडीज की तो आदत हो, तने बेरा है, सारी बात काना में के घाल देवे हमें। तो आपे दोनों ने लेके है ना, लोग अफवाह उड़ाण लाग रहे हैं। फिर तू क्यों टेंशन लेण लाग रही, नू बता दे। जब अभी अपना आप ठीक सां, तो दुनिया ने भोंक लेण दे। और फिर भी किमे बात होगी, तो मेरे बड़े भाई बैठे हैं, वो आप देख लेंगे। या तो साची कहे, गाम में चाले बहुत है उनकी, छोटे बालक ते लेके बूढ़ा आदमी तक इज्जत करे है उनकी तो। काम में इसे करे मेरा भाई। हाँ। गलत काम कोन करे कदे भी। सुनी थी मन्ने भी, अर लोग तो नू भी कहे, तम दोनों भाई भी अब उन्हें के पच्ची ना पे हो। अच्छा, चल ठीक है, मैं चाय बना दूं? ना, चाय ना, पियोगा? ना, चाय कोन पीऊँ। फिर ठंडा पानी की बोतल धरी है, यो पी ले। हाँ, पानी पी लूंगा। हाँ। आ गया, मिल गया टाइम, भरया है पेट। मैं बोलण लाग रही, सुणती कोनी तन्ने? चिल्लाण लाग रही हूँ मैं। जब आदमी चिल्लावे ने, जब सोची जाया करे शुभ अशुभ, लेकिन मींडकी चिल्लावे ने, उस पर कोई गौर ना करया करे। मैं मींडकी, एक बात सुण ले, जब मींडकी चिल्लाया करे ना, तो आंधी तूफान आया करे। अगर आंधी तूफान आओगे ना, वो भुगतने भी तन्ने पड़ेंगे, मेरी सेहत पर कोई असर ना पड़े। मन्ने इस घर में जितना भुगतना था, वो भुगत लिया। ईब होणा है मन्ने न्यारा। तेरा दिमाग ठीक सै? क्यां तै होणा है न्यारा? क्यों? क्यों बर्दाश्त करूं मैं सब कुछ? इतना टॉर्चर? के टॉर्चर कर दिया तेरे पे? तू घर में रहवे जब तन्ने बेरा लागे ना, या गुलामी छोड़ के घर में रहना सीख। जब बेरा लागेगा तन्ने, तेरी बहू ने के के दुख है। कुछ दुख कोनी मेरी बहू ने, इन छोटी छोटी बातां का पहाड़ ना बनाया करे। अरे एक बात और सुन ले, आज ती म्हारा कुणबा साथ रहता आया है, इब रहण लग रहा है और आगे भी रहेगा। मैं मेरे घरक्यां ते न्यारा ना पाटूं। ठीक सै, इब तो अपने घरक्यां गैल ही रहिए, मन्ने म्हारे घरां छोड़्या हमेशा खातर। तमन्ना, मान जा, बालकां आली हरकत ना करे। के कर दिया? तू सुणे है मेरी बात? माने है? तू मेरी मानै के? मैं तेरा पति हूँ। तो मैं तेरी पत्नी हूँ अर तू सारी मानै तेरी भाभी की। भाभी माँ है वा मेरी, और उनकी बात मानना मेरा धर्म है। तू निभा धर्म, पर मन्नै घरां छोड़्या। मतलब तू मानै कोनी? ठीक सै तो, इब होगी है रात, अपनी पैकिंग कर ले, सवेरे छोड़ आऊंगा। मैं न्यू कहूँ थी। हाँ। उस राकेश की छोरी का ब्याह है आज। अच्छा। और अमित नै कह के भिजवाओ ना सामान। तो अमित तै कह दिया, वो दिया होगा जो देना है, पहुंचा दो। ले। और थोड़ा कन्यादान की जाओ भाई। भाई, इसनै घरां छोड़ के आऊं। चलो, यो तो अच्छा सोचा भाई तन्नै। इसनै 5-6 महीने हो गए थे, मिला लिया घर नै। और हाँ, तेरे सुसरे के भी फोन आए थे, वो भी मिलण की कह था, तो 2-4 दिन तू रुक भी आइए, या मिले जी गेल ले आइए। भाई, अगर या उल्टी आण खातर जांदी होंदी ना, तो मैं रुक जाता, लेकिन या हमेशा खातर जा है। हितेश, अगर थारे आचार विचार आपस में नहीं मिलते हो, तो ये झगड़े बाहर सुलझाण के कोन्या, इस घर की चार दीवारी के भीतर सुलझाओ ये। अरे कल लोग के कहेंगे, जो हर एक गाम में फैसले नरसिंह करे सै, आज उसके घर नै या दिक्कत, अक भाई और बहू घर छोड़ के जाण लाग रहे। अगर या सुलझाणा चाहती ना भाई, तो 1 मिनट में सुलझा देती, लेकिन या समझण नै तैयार कोनी, और मन्नै फैसला ले लिया है, मैं इसनै छोड़ के आऊँ। अच्छा, तू और बड़ा हो गया आज, अक अपने जीवन के फैसले खुद करेगा। अरे पागल भाई, घर की लक्ष्मी हो है बहू, और वो कह्या करै, परिवार चलाण खातर बहुत कुछ सोच समझना पड़े है। पति पत्नी एक साइकिल के दो पहियां की तरियां हो, अगर एक पहिये में भी थोड़ी दिक्कत आ जाए ना, उठै परिवार बिखर जाए। अर या तो बावला शहर की रही होड़ी बाळक सै, गाम के तौर तरीक्यां का इसनै के बेरा। उरै तेरा फर्ज बणै है अक तू इसतै तौर तरीके सिखावै, इसतै उरै के कायदे कानून सिखावै। अर तू के करण लाग रह्या? इसनै घर नै छोड़ के आवै। इतना कमजोर तो कोनी था मेरा भाई, अक अपनी जवाबदारियां तै उल्टा हटै। भाई, मेरे पै भूल होगी, मन्नै माफ कर दियो। क्यां की भूल होगी? क्या चीज की माफी मांगै है? इसतै न्यू कह दे, जै इस घर में मन्नै राखणा चाहवै है, तो बंटवारा कर देगा, बंटवारा। अमित, वो जमीन जायदाद के कागज लिया सारे। ले, चाबी दे घर की। ले, ये बहू तै दे दे। बहू, ये जितनी म्हारी जमीन जायदाद सै, जो म्हारी जमा पूंजी है, वा सारी आज तेरे हाथ में है। इसका हिसाब किताब का ना तो आज तक म्हारे माँ बाप नै बेरा था, ना म्हारे पुरखां नै बेरा था, अर ना ही हम तीनों भाइयां नै बेरा। हाँ, तू पढ़ी लिखी है, आज तै या सारी जवाबदारी तेरी। तू अच्छी दाव चलाओगी इस घर नै, अर जिस भी कागज पे कहेगी, हम उठै तीनों भाई हंसते हंसते साइन कर देंगे उन पे। जिस ढाळ भी तू कहेगी, आज तै इस घर की मालकिन तू है, सारे तेरे ऑर्डर मानेंगे। जिस ढाळ चलाना चाहवै, उस ढाळ चला ले। पर हाँ बहू, बड़े बूढ़े सुणते आए, घर की बहू एक लक्ष्मी हो, वा चाहवै ना, तो एक झुपड़ी नै महल बना दे। अर वाए बहू उस महल नै 2 मिनट में झुपड़ी बना दे। इंसान चाहवै ना, कस्सी लेके लाग तो भी बने बनाए घर नै नहीं गिरा सकता। अर बीरबानी एक सुई तै उस घर नै गिरा दे। बस बेटा, मैं तो हाथ जोड़ के तेरे तै या ही विनती करूं, इस घर नै पाड़न की कदे मत सोचिए। म्हारे तीनों भाइयां का जो प्यार सै, जो म्हारा एक्का, हमनै कदे अलग मत करिए। मैं तेरे तै बस या ही विनती करूं बेटा, मेरी इस विनती का लिहाज रख लिए थोड़ी। बस, होगी खुश? जो चाहिए था वो मिल गया ना तन्नै? आराम तै रहिए। अर पागल, सब किमे तेरा ही तो था, हमनै तो कुछ चाहिए ही ना था। बस एक गलती कर दी तन्नै। जो आदमी है ना, नाड़ ठा के चाल्या करता ना, आज मन्नै जिंदगी में पहली बार उसकी आंख्यां में पाणी देख्या है। बस या गलती कर दी तन्नै। तमन्ना! तमन्ना! अमित! हितेश! देखिए, क्या हो गया? तमन्ना, खड़ी हो। तमन्ना, तमन्ना। के हो गया? नू आते ही नू नीचे क्यां तै बैठ गए? ऊपर बैठ जाओ ना, उठ लो। नीचे तो मेरा नाम मिल गया। दिन भर दिन, दिन भर दिन। कुछ हो, यो ही देखूं मैं। कुछ होया भी होगा। मेरी इज्जत, मेरा नाम, सब किमे डूबता जावै है। और उसके वाह वाही के पुल बंधण लाग रहे हैं। बस, ये और बर्दाश्त ना करूं। ताकत है ना उसकी, वो दो भाई, उसकी वो दो बाजू, वह काटनी पड़ेंगी। बता कुकर काटनी पड़ेंगी, बता। मन्नै के बेरा? मन्नै बेरा है, तन्नै कोनी बेरा, मन्नै बेरा है। मैं कहूँ, मरण मारण के बारे में नहीं सोचा करते, गलत सोचण लग रहे हो आप। घणी नहीं बोल। यो ही डर देखना चाहूँ मैं उसकी आंखों में। मास्टरनी ले आया ना, है ना? मैं बताऊंगा उसतै। मास्टरनी जो बालकां नै शिक्षा दिया करे। तो के करण आले हो आप? तेरे तै बताऊंगा के करण आला, तेरे तै बताऊंगा। तेरी औकात है के? तेरी औकात है या बूझण की? कोनी ना? चुप। मेरे काम में दखलअंदाजी देने की कोई जरूरत कोनी। आई बात समझ में? कोनी बोलूं, कुछ कोनी बोलूं। अरे छोरा, माँ। के करण की सोच रहा है तू? अरे कम से कम उसनै तो छोड़ दे। अरे नू कह्या करै, जो बालकां नै पढ़ावै नै, वो गुरु होया करै। अरे उस छोरी नै तेरा के बिगाड़ै सै? बियाबान था वो स्कूल, उसने खोल्या अर वा चलावै। इस चीज में कोई साथ कोनी देवै तेरा। और मैं मेरे जेठ नै बताऊंगी। गुल्लू नै किसे का साथ की जरूरत कोनी, समझ गई बुढ़िया? मम्मा! तू मेरी माँ ना होंदी ना, जान तै मार देंदा तन्नै, जान तै। जब भी तू उसकी माँ तै बरै ना, खून खौलै मेरा, खून। कितना ही खून खोल ल्यो, पर आज मैं तन्नै इस घर तै जाण कोनी दूं। अच्छा? हाँ। तू ना जाण दे। तेरी या हिम्मत, तू मन्नै रोकेगी? चल। छोड़ दे गुल्लू। तू इस घर तै बाहर पाँव धर के दिखा दे। छोड़ दे, मार लो। देख के। पकड़। चल। गुल्लू, छोड़ दे। गुल्लू। खबरदार। बाहर आई तो। गुल्लू। बेटा, ऐसा कोई कदम ना रखिए। गुल्लू। समझा ले इसनै। समझा ले। माँ। तेरा भरोसा छोड़ के जाऊं। माँ। चिंता ना करे, इसी कोई खास बात कोन्या। हाँ, थोड़ी सी कमजोरी है, अर वा बेरा क्यों है, खाण पीण का तो अपणा ध्यान नी राखती, कमजोर हो रही है। अर इब है ना, लागते महीने हैं, खाण पीण का ध्यान दिया कर। अर रितेश, तू भी बढ़िया बढ़िया सामान ल्या के दिया कर खाण का, सारा ना तेरे बाळक के लागेगा। न्यू कह्या करे, जब बाळक पेट में हो ना, तो माँ ने अच्छा अच्छा सोचणा चाहिए, अच्छा अच्छा खाणा चाहिए, ताकि उसकी बुद्धि और उसकी देही एक नंबर की होवे। बेबे, बहुत बड़ी गलती होगी मेरे पे। हो सके तो मन्ने माफ कर दियो, मन्ने ना चाहिए कुछ भी। मेरे तो ये भी समझ में आया है कि आप बाळक क्यों कोनी करा। इन खातर, इनकी परवरिश खातर, भाभी ते माँ बनन खातर गलती होगी। बावली बात नी करया करे। अर इसे उसमें तो सोचना भी गलत सै। तू इसा क्यों सोचे है? हम तेरी गेल रवांगे, चाहे किम्मे हो जाओ। अपने बाळकां ते कोई माँ बाप दूर भी होया करे के? बेरा है मन्ने, गलती तो मेरे पे हुई है, जिंदगी भर मलाल रहेगा इस बात का कि देवी जिसी बीरबानी अर देवता जिसे आदमी का अपमान करे है, माँ ने मारे है। पर मैं कोशिश करूंगी कि सब कुछ सही कर पाऊं। बस बस, रहण दे, मन्ने बेरा तू नौटंकी करे है, थोड़ी देर पाछे उसी ए पाओगी। रितेश, देख ले तो। सुना के? कोए देख लेगा, मैं न्यू कहूँ। मान जाओ ना। चल, चल। मैं न्यू कहूँ छोड़ दे, कोए देख लेगा। मैं जान तै मार दूँ। जुबान बंद। बहुत झटपटा, बहुत झटपटा, बहुत झटपटा। मर जाएगी। मर गया। इब। के इब? एक तो खुद डर, ऊपर तै मन्ने डरावे। खून कर दिया आपने। खून? कोए देख लेगा तो। इबे तो इन हाथां तै और भी खून होने बाकी हैं, क्योंकि इन सब की वजह तू है। घटिया नीच औरत, के औकात है तेरी? हाँ? तेरे गेली जबरदस्ती करण का जो दंड मन्ने मिला है, उतना ही दंड तन्ने देऊंगा। आई बात समझ में? और वो हर खून तू तेरी इन आँखां देखेगी, और आखिरी मारूंगा तन्ने। कलमुही। दो टके की औरत है तू, दो टके की। मेरी क्या गलती है इसमें? तन्ने जिंदगी बर्बाद कर दी मेरी। है? बैठ क्यां तै गए, चलो ना, चलो। तू जा घर ने, मेरा शिकारी भी भीतर है। आपका दिमाग खराब हो रहा है के? मन्ने बेरा है आपका शिकार भीतर है, पर जे किसे ने देख लिया ना आपां लाश की गेल्यां, तो लेने के देने पड़ जाएंगे। आप चालो ही बढ़ता है। लेने के देने तो इब भी इसने पड़ेंगे, जब तड़के का सूरज लिकड़ेगा। आई बात समझ में? अच्छे खातर कहूँ, चल ले। समझाऊं इतना सबर। ठीक है, तो मैं जाऊँ। इब देखूं नरसिंह तन्ने कौन बचावे। ओ न्याय का देवता नरसिंह, बाहर लिकड़। यो देख तेरे भाई ने के कांड कर रख्या है। भाई, या तो सालू है, इस हालत में क्यूकर? हाँ, बहुत भोला बना है, पर इतना सै कोनी। कांड करके नै मासूम बना है। के बात नरसिंह, इब बोल, मेरे तै तो गाम लिकाड़ा दे दिया था, बिरादरी तै बाहर कर दिया था, अपने भाई ने के सजा देगा इब? ना भाई, मन्ने ऐसा कुछ कोनी करया। हाँ, पूरा गाम रुक्के मारे है अक तेरा मास्टरनी गेल्या के चक्कर था। अरे, मास्टर तो भगवान बराबर होया करे, कम तै कम इसने तो बकस देंदा। अर तू नरसिंह, न्याय का देवता बना है ना, बड़े बड़े फैसले सुनावे है। इब देखूंगा तू के फैसला सुनावेगा, जब तड़के पंचायत कट्ठी करूंगा। या मेरी दोस्त थी बस। भाभी, मन्ने कुछ कोनी करया। दोस्त थी और किमे थी, ये तो तड़के बेरा पाट जाएगा पंचायत में, जब लोग गवाही देंगे अर थूकेंगे थारे मुंह पे। भगवान, राज्य, गाम के राज्य महाराजे हो ना तम तो, भिखारी, भिखारी बन के रह जाओगे कल पंचायत में। भाभी, सही में कुछ कोनी करया मन्ने, कुछ गलत कोनी करया। अमित, मन्ने बेरा है, तू गलत करे नहीं सकता, पर उसके घर में है ना, देर है, अंधेर कोन्या। चिंता ना करे, सब भगवान के भरोसे छोड़ दे। मन्ने बेरा है, अक आप कोई भी फैसला करोगे, गलत ना करो, पर मन्ने अपने बेटे पे भी बहुत भरोसा है। मानू हूँ, मन्ने पैदा ना कर राख्या, पर एक माँ बन के परवरिश कर राखी है। और मेरा बेटा कदे भी ऐसा काम ना करे जिस तै उसकी माँ की परवरिश शर्मसार हो जाए। मत लिए ऐसा कोई फैसला जिस तै एक माँ टूट जा। मत लिए ऐसा कोई फैसला जिस तै आण आली पीढ़ियां में भाभियां पर तै विश्वास उठ जा। मत लिए ऐसा फैसला। भाई साहब, अमित गलत कोन्या हो सकता। आप उसके खिलाफ फैसला ना लियो। भाई, तमने सजा देणी है ना, तो मेरे तै दे दो। तमने तो बेरा है, वो बाहर रहना चाहो था, लेकिन इस गांव की भलाई खातर वो आड़े रुक्या था। हाथ जोड़ूं भाई। सेठ जी। तू रे, अर तेरे तै गाम लिकाड़ा दे रख्या था, फिर मेरे घर ने की ढाल? जेठ जी, पहले मेरी बात सुन लो। मैं मानू हूँ, मन्ने गाम में आके गुनाह करया है, लेकिन जो मैं आज आड़े नहीं आती ने, तो आप एक निर्दोष ने सजा दे देते, और यो मैं नहीं चाहती। कोमल, साफ साफ बता, के कहना चाहवे है? म्हारे कुछ समझ में ना आता, कौन है निर्दोष? अमित, अमित है जीजी निर्दोष। अमित? और वा छोरी ने, अमित ने नहीं, मेरे छोरे ने मारी सै। वो गंदा खून मेरी कोख ते पैदा हो रहा है। मन्ने कही थी ना, मेरी परवरिश इसी हो ही नहीं सकती। इतना गलत काम वा कदे भी ना कर सकती। फैसला लेने तै पहले दूध का दूध और पानी का पानी हो गया। पर कोमल, यो उसने करया क्यों? थारे ते बदला लेण खातर। क्योंकि बुढ़िया, के करण आई है? जब तन्ने बेरा इन तै अपना कोई वास्ता कोनी। अरे, मेरे घर ना आके और उरे एक लुगाई की गुद्दी पकड़े। अरे मन्ने तो उसे दिन जिंदा इस मारे ही छोड़ दिया था अक तन्ने इस छोरी के साथ गलत करया था, उसकी सजा मिले, ना तो तन्ने मैं उसे दिन मार दूंगा। और आज जो तन्ने पंचायत कट्ठी करी है, उसे मैं तन्ने सजा दूंगा। उस दिन बेरा मन्ने क्यों छोड़ दिया था? अक इस छोरी की इज्जत बेइज्जती का सवाल था, लेकिन आज मन्ने क्याहें का भी भय कोन्या। आज उससे बड़ी पंचायत में वो फैसला सुनाऊंगा, जो इसी दरिंदगी करेगा, 100 बार सोचेगा। और आज तन्ने वा सजा दूंगा, जिस तन्ने वा छोरी मारी थी ना, सजाए मौत। थू है नरसिंह तेरे फैसले पे, के सबूत है तेरे मेरे खिलाफ? गवाही मैं दूंगी भरी पंचायत में, अपने खुद के बेटे ते सजा दुआऊंगी, वा भी मौत की।